परवाना, धक्का बेल नहीं सै। और कहने लगी क्या? हे रे 16 शर्ती पुगाणी होगी, फांसी ते नहीं सै। 16 शर्ती पुगाणी होगी, फांसी ते नहीं सै। हे रे मेरी गेल्यां ब्याह करवाना, मेरी गेल्यां और ब्याह करवाना, फांसी ते नहीं सै। 16 शर्ती पुगाणी होगी, फांसी ते नहीं सै। 16 शर्ती पुगाणी होगी, फांसी ते नहीं सै। Hello, hello. Hello, hello. न्यू कहने लगी कि मेरी गेल्यां ब्याह करवाना, धक्का बेल नहीं सै, और 16 शर्त पुगाणी होंगी, हांसी खेल नहीं सै। कदे तू न्यू सोचता हो कि तेरी मेरी शादी हो जाएगी, जो एक पति पत्नी के जो रिश्ते होते हैं, तू कदे न्यू सोचता हो कि सारे रिश्ते निभाऊंगी, मैं तेरी सेवा करूंगी, तेरे लिए फुलके बनाऊंगी, तेरे लिए गरम गरम हलवा बनाऊंगी, तो भूल जा। सुन, तेरे गेल के के करूंगी। देख जब कमरे में देख जब कमरे में आवेगा रे, जब कमरे में आवेगा रे, के पंखा डोलूं ना, सेज पा टेकूंगी कदे, भाज के सेज बिछाऊं ना, तेरे आराम करण की खातर सतरंग सेज बिछाऊं ना। पलंग होरी गलीचे में तेरी करके हेज बिछाऊं ना। पलंग होरी गलीचे में तेरी करके हेज बिछाऊं ना। जिन दिलां में ते काढ्या जावे, दिलां में ते काढ्या जावे, में तेल नहीं सै। 16 शर्ती पुगाणी होगी, हांसी खेल नहीं सै। 16 शर्ती पुगाणी होगी, हांसी खेल नहीं सै। जब भोजन जीमण, जब भोजन जीमण आवेगा, मैं लेके पंखा डोलूं ना। मोरा असर भी कणी मणी ते तेरी खाली जेबी टटोलूं ना। दारू पी के आवेगा, तेरे सर दा बूबा रोलूं ना। ओढ़ पहरी, ओढ़ पहर सिंगर के ने तेरी जोबन चाल खखोलूं ना। ओढ़ पहर सिंगर के ने तेरी, अरे जोबन चाल खखोलूं ना। मैं फिरूं सांडनी जंगल के मां, फिरूं सांडनी जंगल के मां, गली न खेल नहीं सै। हाय, 16 शर्ती पुगाणी होगी, कोई हांसी खेल नहीं सै। 16 शर्ती पुगाणी होगी, हांसी खेल नहीं सै। अपने वीर विक्रमाजीत को, तो प्रेमी सज्जनों, सोच में पड़ जाता है। नू कहने लग गया कि शादी तो मैंने सबकी देखी, लेकिन ऐसी शर्त नहीं देखी ताऊ जी। शादी तो थारी भी हुई होगी, लेकिन ये ऐसी शर्त नहीं सुनी होगी। नू कहने लगी खांडेराव परी कि सुन, ये तो अभी कुछ भी शर्त नहीं है, इबी तो सुनो आगे आगे मेरी कैसी शर्त है। तू तो बेशक ही नाट जा अभी, अभी तेरे पास टाइम है, वक्त है, नाट जा तो बच जागा। बोला ना, तू चाहे कितनी शर्त बता ले, शादी करूंगा तो तेरे साथ ही करूंगा। कौन कौन सी शर्त बताई, के बताया? के बताया? असल बाप का कौन है? जुण सा पहले बोलेगा वो। अरे असल बाप का कौन है? तेरी टूटी गाड़ी रा बास लिकड़ रहा, टूटी गाड़ी बास लिकड़ रहा। सख्त स्केल नहीं सै। अरे 16 शर्तें पुगाणी होगी, हांसी खेल नहीं है। 16 शर्तें पुगाणी होगी, कोई हांसी खेल नहीं है। क्या कहने, ओए होए। बताया प्रेमी सज्जनों, खांडेराव परी ने सबसे मोटी शर्त धर दी, कौन सी? कि जुण सा पहले बोलेगा वो असल बाप का कोन्या। नू कहने लगी, अगर तेरी मेरी शादी हो गई ना, तो शादी होते ही ना तो मैं तेरे ते बात करूं, ना तू मेरे ते बात करेगा। तू चुप, मैं चुप। प्रेमी सज्जनों, सोच में पड़ गया। नू कि मैं ब्याह कर रहा हूँ कि के कर रहा हूँ मैं? ऐसी छोरी, ऐसी बहू कौन सी है जो अपने धणी से बोले ना? अरे तन मन की बात तो एक पति पत्नी के बीच में होती है, सारी बात बताई जा। बोली ना, ना मैं तेरे ते बोलूं, ना तू मेरे ते बोले, कति गूंगा गूंगी की तरह रहेंगे। और नू कहने लगी, सुन, बात भी नहीं करेंगे, और एक शर्त और है कि मैं तेरे धोरे रहूं भी ना, और रहूंगी तो मैं दिन में रहूंगी, रात में रहूं भी ना। नू कहने लगे, अच्छा, तू दिन में रहेगी और रात में ना रहे, रात में कित जाएगी? नू कहने लगे कि मैं चाहे कहीं जाऊं, लेकिन तुझे क्या पता, तुझे के पूछने की पड़ी है जब मैं तेरे से बात ही कोनी करूं। कौन कौन सी शर्त बताने लगी और लास्ट बात में क्या बताया? क्या बता दिया? अरे 16 शर्तें, 16 शर्तें पुगाणी होंगी, 16 शर्तें पुगाणी होंगी। दूर का शादी करूं कोना, जो वीर मर्द की हुया करे, उसी कू बात करूं कोना। ओढ़ पहर सिंगर गहने तेरे, हाजिर घात करूं कोना। लख्मी चंदी, देखे लख्मी चंदी, अरे लख्मी चंदी पैज की पूरी, कद पहले बात करूं। हाय, लख्मी चंद पैज की पूरी, कद पहले बात करूं कोन्या। अरे मांगे राम बोलते पति, मांगे राम बोलते पति। अरे पैनी सेल नहीं सै। 16 शर्तें पुगाणी होगी, हांसी खेल नहीं हो। 16 शर्तें पुगाणी होगी, हांसी खेल नहीं।